ఓం శ్రీమాత్రే నమః. విష్ణుపత్ని జగన్మాతః విష్ణువక్షస్థలస్థితే పద్మాసనే పద్మహస్తే పద్మావతి నమోస్తుతే. వెంకటేశప్రియే పూజ్యే क्षीराब्धितनये शुभे पद्मे रमे लोकमातः पद्मावती नमोस्तुते. कल्याणी कमले कान्ते कल्याणपुरनायिके कारुण्यकल्पलतिके पद्मावती नमोस्तुते. सहस्रादलपद्मास्ते कोटिचन्द्रनिभानने सहस्रदलपद्मास्ते कोटिचन्द्रानिभानने पद्मपत्राविशालाक्षि पद्मावती नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वमङ्गलदायिनी सर्वसम्मानिते देवी पद्मावती नमोस्तुते. सर्वहृद्दाहरावासे सर्वपापाभयापहे अष्टैश्वर्यप्रदे लक्ष्मी पद्मावती नमोस्तुते. देहि मे मोक्षसाम्राज्यं देहि तत्पददर्शनम् अष्टैश्वर्यं च मे देहि पद्मावती नमोस्तुते. नक्रश्रवणनक्षत्रे कृतोद्वाहमहोत्सवे कृपया पाहि नः पद्मे त्वद्भक्तिभरितान् रमे. इन्दिरे हेमवर्णाभे त्वां वन्दे परमात्मिकां भवसागरमग्नं मां रक्ष रक्षा महेश्वरी. कल्याणपुरवासिन्यै नारायण्यै श्रियै नमः. श्रुतिस्तुतिप्रगीतायै देवदेव्यै च मङ्गलम्. इति श्री पद्मावती स्तोत्रं सम्पूर्णम्.